ए जी काहे उदास बैठल बनी का कोनो बात बा का कही हो बाबूजी कहने की बबुआ खोसी के मीट ले आवो तो रउआ ना ले आवेला तो उहे न गने जनता बाजार ली आवे तो देखने को बड़ा हल्ला गुला होता लख का चीज के बीचे बाजार में एगो लड़का एगो लड़की के मांग टिक दिला लख। अब ये सब देख के सुन के मन घबरायल रहता कि केंगा दुनिया चली केंगा ना चली और यही से बात सुन सुन के देख देख के मियाज केंगा तो हो जाए। एमे घबराए के कोनो बात नहीं के दुनिया तो यही चलता आ यही होते बा। अब ढेर दिन धरती टिके अकेला बा ना और तुरंत पलटी ये से कि घोर कल युग आ गइल बा जहाँ तहाँ मार झगड़ा। अब देखो ना कुछ दिन पहले मलमलिया में आपसी विवाद के लेके 3-4 गो मर्डर हो गई बा। हाँ बाप रे बाप माने का चीज से मर्डर कर देलन सो जी क्या कही हो सुने में बताओ था कि पहले गाड़ी चलेलन से देह पर अच्छा ओकरा बाद तलवार से कटलन स हाय बाप रे गोली मारलन स हो। अब बताओ कि मार काट ई सब चलत रही तो ठीक बात बा। आ पुलिसवा लोग जगह गाड़ मरवावत रहे हैं पुले पर तो रहे लालो रात दी उनका लोग के ना देखे के चाहिए। सनू ए सनू खाली सरवा में राडुए लेके सटर रहता है सनू तू बैठा यही जा पहले हम देखते कौन चिल्लाता ठीक बा हम देख के आओ तनी देखी तो के आइल बा। हाँ देख के आओ बैठा तू यही जा। अरे मूत्र हाँ भले मित्र चल भाई चल 12 दिन के बाद बेटा कहाँ ले आओ चल चल बैठ ए सुनो बहुत दिन के बाद हमारा मूत्र आइल बा भले मित्र हमारा आइल बा एक काम करो खूब बढ़िया तनी कुछ बना के ले आओ लिट्टी बना के ले आओ और जन बोका के जब घी ले आइल बानी अच्छा तो तनी बोकवा के घीवा लगा के तनी बनाओ बने से कि बाबूजी खा ली है घर मुँह दांत नहीं खन उनको तो चुबला चुबला खोई है ठीक बा लगा के बनाओ बोका के तनी घी तो अब तेरी चले अब तू एजा बैठल बारू आ देखो हमारा याद नहीं है आ चूल्हा पर मीट चढ़ा के आल जल्दी जा कुत्ता शेर हो बाहर जा जा कुत्ता घूमता सो जा। अरे बाप रे बाप ए नती के बेटा तू तो कुटिए गइलो आज तोहरे के बना के लेके चले चल नाती के बेटा तोहरो आज समय होइए गइल तो ली दे दी अपना हित के खाए के ले ई कथी के मीठा रे मुर्गा हो रे ई तो मुर्गा का 2 टांग वाला ई तो 4 टांग वाला कहाँ से नानू है मीटवा तो कहैया में जरिए गइल लख तो में कूद गइल ओकरे के बना के लिए के देनी ओकरे के नुका हाला कुकुर फराई ले ला खा ले ना ना हटा ले ना हई खाई सब के खाई हट हट हम ना काम ले ना ना अरे खा ले फराई हो गइल बा।